नमस्ते प्रणाम हमारे सभी को के गोड़ छुके गोड़ लातनी चटकदार झूमर की तरह के बीच में लेके आगे बन तो लोग सुनी जा कि बुढ़िया बैठल बैठल बारे ले रसरिया बांधे के बकरिया ना कि बुढ़िया बैठल बैठल बारे ले रसरिया बांधे के बकरिया ना कि बुढ़िया लइका ना खिलावे घर में झगड़ा करावे बुढ़िया लइका ना खिलावे घर में झगड़ा करावे बुढ़िया बुढ़ावा के मान चसा कवले बा ततल जिलेबी खियावले बाना तो बुढ़वा बुढ़िया के मान चसा कवले बा ततल जिलेबी खियावले बाना बुढ़िया बैठल बैठल बारेले रसरिया बने के बकरिया ना तो बुढ़िया बैठल बैठल बारेले रसरिया बने के बकरिया ना बुढ़िया जितने खाले भात बुढ़िया उतने करेले बात बुढ़िया जो तने खाले भात बुढ़िया उतने करेले बात बुढ़िया जतने खाले दाल बुढ़िया उतने लगावेले ताल बुढ़िया जतने खाले दाल बुढ़िया उतने लगावेले ताल। अब बुढ़वा बुढ़िया के मान चसा कवले बा तातल जिलेबी खियावले बाना बुढ़वा बुढ़िया के मान चसा कवले बा तातल जिलेबी खियावले बाना। नमस्ते प्रणाम। एगो छोटा सा झूमर गीत कोशिश करी हाँ जैसा लागल है वैसा बताएं जा। थोड़ा तबीयत भी हमारा ठीक नहीं है और वो लोग इनके भी प्यार दुलार कम हो गई बा तो थोड़ा मनोबल हमारे कम भइल बाटे। और बाकी यही रिक्वेस्ट करम कि वीडियो जैसा लगे उसको कमेंट में बताई जा। और